उदय राज एकलारा चौक। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे वाला गछौड़ी डीजे वाला गछौड़ी डीजे वाला भोर हरिया में बजल को ई जोरिया में देखल को भोर हरिया में बजल को ई जोरिया में देखल को अनहरिया में पटा के अनहरिया कट्टी पल को डीजे वाला गछौड़ी डीजे वाला गछौड़ी डीजे वाला गोल गोल डीजे वाला गछौड़ी डीजे वाला हो डीजे वाला गछौड़ी डीजे वाला गोल गोल डीजे वाला गछौड़ी डीजे वाला। अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। टोला मोहल्ला में छौ तोरे हल्ला ढेर दिना से छौड़ी खेले खेला। टोला मोहल्ला में छौ तोरे हल्ला ढेर दिना से छौड़ी खेले छतु खेला। बजरिया में टकल को रहरिया में धरल को बजरिया में टकल को रहरिया में धरल को अनहरिया में पटा के अनहरिया कट्टी पल को डीजे वाला गछौड़ी डीजे वाला डीजे वाला गछौड़ी डीजे वाला हो डीजे वाला गछौड़ी डीजे वाला डीजे वाला गछौड़ी डीजे वाला हो डीजे वाला गछौड़ी डीजे वाला बुझली गे। तोरा बारे में सब पूछै छौ पूछी छौड़ी के पूछी ही बड़ खुडलूची। हाँ तोरा बारे में सब पूछै छौ पूछी छौड़ी के पूछी ही बड़ खुडलूची। निर्मलिया कहल को के संजय गौतम लेल को धर्मेंद्र कहल को के संजय गौतम लेल को अनहरिया में पटा के अनहरिया कट्टी पल को डीजे वाला गछौड़ी डीजे वाला डीजे वाला गछौड़ी डीजे वाला हो डीजे वाला गछौड़ी डीजे वाला डीजे वाला गछौड़ी डीजे वाला हो डीजे वाला गछौड़ी डीजे